ई 12 पड़हन ता राजा और तमाम 12 पद्दन ता महतो, मुड़ा, पहान, पुजार, जितना भी नंग्है पद्दा सरियू, पद्दा चलाबू, एंग्है ओहदा बाबा बगरिन और इन्ना नंग्है भिखराम बाबस गही जयंती, भिखराम बाबस गही राह नू चलरआ खतरी इन्ना नंग्है आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही अगुवाई नू इन्ना नंगन नंग्है बाबा भिखराम भगतस नंगन दव डहरे नू तेंगना खतरी, तेंगा खतरी ओरे उठा बाचका रहचस। अदिन फिर से आस गही तिंगका रास्ता नू चलना खतरी एंग्है मंच नू उक्का तमाम धर्म आयोगर, धर्म बाबा बगर और एंग्है समाज अगुवा, समाजन चलाबू नंग्है सुखदेव ददस और एंग्है समित दस और सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही ओरे ननू धर्म गुरु गही नामे नू इन्ना नम्है गोट्टे राजी अख़ा लगी चितरंजन बाबासिन एन दव बाकदन, जय धर्मेस नंदन, जोहार नंदन, जय पड़हा नंदन। सचमुच नू इन्ना नंगा गे इसन बरआ लगदत तो ईद नंग्है धर्मेस चाला आयो गही आशीर्वाद हिके कि इन्ना नंग ओन्टे पटरी नू ओक्कना गही प्रयास नना लगदत। एन्नेम नंगा गे सोचना और समझरना रई, बुझुरना रई, नंग्है पहचान एन्दरा हिके। नाम हाथी हिकदत, घोड़ो हिकदत, नाम चाला हिकदत, कि धर्म नू और नम्है क्रिश्चियन हिकदत, कि और नाम एन्दरा हिकदत। पहले सबसे अपने आपन अख़ना गही जरूरत रई, अपना अस्तित्वन अख़ना गही जरूरत रई, अपन धर्म और करमन अख़ना गही जरूरत रई। एन बार बार बअदन कि अगर आगे बढ़ना रई तो धर्म और कर्म दोनों नमा गे जरूरत रई। इदी गही बिना नंग्है जीवन अधूरा रई। औंगे नंगा गे सोचना समझरना रई कि इन्ना नंगा गे सरना कोड, सरना कोड बआ बआ ख़ोन ढेर बग्गु संगठन पैदा मंजा। धार्मिक संगठन धर्म गही नलख नना लगी, राजनीतिक संगठन राजनीतिक नना लगी, लेकिन नमानुम नंगानुम छिंडा हूँ लगनर, नंगानुम ख़ोंड़ा हूँ लगनर। आवश्यकता अनुसार तमा गे एकासे जरूरत रई, अन्नेम नंगन ख़ोंड़ा लगनर, फिर जरूरत खतम मंजा, नमन बिखरा चिआ लगनर। इदिन नमा गे समझरना गही जरूरत रई। आदिवासी होरमर बअनर, एन आदिवासी हिकदन, लेकिन एन बआ चाहदन कि पहले अगर आदिवासी बछरोर तो एकासे बछरोर, होरमर गे ओन्टे आदिवासी बनना गही जरूरत रई। लेकिन नाम इन्ना आदिवासी मा बनर की कांग्रेस, बीजेपी, फलना, ढेकना, जेएमएम, जेवीएम, तरह तरह की पार्टी नू नाम आदिवासी ज्वाइन नंजकरदत। और ई नंग्है ख़ोंड़हन अलग-अलग रास्ता नू होआ लगदत। लेकिन इसन अक्कुन नंग्है चितरंजन बाबस बाचस कि धर्म गही काम नना, धर्म गही रास्ता कमा, और आ रास्ता नू चाहे सोना गही थाली रई, चाहे एकअम ख़क्ख डंगरा अच्छे रई, अइय्या एकना नमा अम्बा, तब जाके नम्है समाज परदो। अगर टिपर टिपरी ननोत, आस एन्ने नना लगदस, आस अन्ने नना लगदस, इय्यन्ती समाज मा बछरो, तो अगर अख़दर नीम, तो बरआ और समाजन तेंगा कि ई रास्ता नू गुचा, ई रास्ता ती बछरो। एड़पा नू ओक्कर की दिल्ली बॉम्बे नू नौकरी ननर की विधायक और नेता और मंत्री बनर की अमा सिखबा समाजन। अगर समाजन बछाबअना रई, समाजन परदना रई, तो विधायक इकलन ती बंचकय, अउलन ती निंगा गे रोज चाला काना की जरूरत रई। मंत्री इकलन ती बंचकय, अउलन ती रोज धरम नन्ना की जरूरत रई, तब समाज परदो। नाम दिन और राइत खड्डत, नम्है ख़द्द ख़र्रारिन परताना गे सोचदत, माख़ा उल्ला जियन सोचदत कि धरम भी नन्ना रई, करम भी नन्ना रई, लेकिन इन्ना नम्है मझिन तर दिम कोहाँ परदत नाम आदिवासी और कादत बिल्डिंग कमार की राँची और डुंडा और बॉम्बे और दिल्ली नू बसदत। ख़द्द ख़र्रारिन उन्दुल हूँ मा तेंगदत कि नम्है धरम एन्दरा हिके। लेकिन ई धरम नू ठका गे बरदत और बअदत, तम्बस बअदत, नाम है लेखा आलत बअदत कि मला एम आदिवासी हिकदत, अरे एड़पा नू एन्दरा गही हूँ ठेकान मल्ला, ख़द्द ख़र्रारिन सिखाबअना गही ठेकान मल्ला, एकासे परदो। इन्ना नम्है धरम अगुवा, धरम गुरु, इन्ने लेखा भी आलर रअनर। धरम बबस काम ननदस, धरमन परदा गे बअर की नाम आस गही ख़ोख़ा, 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 आस गही चम्बी नू चम्बी मिलाबअर की कादत। लेकिन आस भी सही रास्तन पोल्लालदस कमा। एन्देरगे ददस बाचस कि सचमुच नू अगर गुरु भगवान बनना रई तो राजनीतिक दल नू अम्बा कला। ओन्टे चीजन लक्ष्य उइया, पढ़ाई नना, काम नना, कोई भी लक्ष्य होना चाहिए। अगर धरमन ख़ोंड़ार की, गुरु गही नामे ती बरअर की, फिर समाजन बीसना गही काम ननोय, तो स्टॉपेज मनी काली, थम मनी काली असन, फिर से असन ती नष्ट मनी काली नम्है समाज। नेता और मंत्री ती, हुरमी ती कोहा ओहदा एन्दरा हिके, नम्है समाज ही नलख ननोर आद, समाजन आगे होय आद, गुरु बनोय, भगवान बनोय, इन्ना एकासे नमा गे ई जल जंगल जमीनन बचाबअर की चिच्चर धरती आबा भगवान बिरसा मुंडा, वीर बुधु भगत, सिद्धू कानू, चांद भैरव, जतरा टाना भगत, सिनगी दई, कैली दई, चंपू दई, फूलो झानो, आर गही नमा गे महापुरुषर गही जिया ती नामे होदर, आर होरमर ती कोहा ओहदा हिके। ई अंतरी और संतरी और मंत्री और विधायक मल्ली, आद सिर्फ क्षण भर के लिए रई। पैसा कमाबआ गे सम्हा ओन्टे पैसा निहोसर रओ, और मला तो धीरू भाई बअनर मला निम्है कुल लोहरदगा नू धरकरदस धीरू बाबूस 500 करोड़ हुरमी कमाबाचका चला केरा अम्मे नू। अन्ने मनो, लेकिन समाज गही नलख ननोय, और सामाजिक पूंजी कमोय, और जीवन भर इकला हूँ मा मुंजरी, जब तक सृष्टि रओ, तब तक निंग्है गुसन ठान रओ। एन्ने कमा नन्ना गही जरूरत रई नमा गे। अगर समाज गही अगुवा नन्दत, अगर नमा गे नेता बनना रई, तो लक्ष्य उइया। हुरमी ती पहिले समाजन तेंगा कि समाज एकासे परदो, एन समाज गे लड़ोन, एंगन नेता कमा। धोखा अम्बा चिआ, धोखा चिदत नाम, औंगे नमा गे समाज इन्ना असानुम का असानुम रई। इन्ना पुरखर गही चिच्चका व्यवस्थन, भिखराम बबस गही सोच रहचा, कानून रहचा, व्यवस्था रहचा, स्वशासन रहचा, पड़हा सरकार, पड़हा व्यवस्था, अदिनुम पड़हा मानकी, मुंडा, डोकरा सोहर, एन्ने 17 गो नामे मंजा, से ले सरकार भी नमा गे शक्ति चिच्चा, लेकिन अदिगही नामे ग्राम सभा उइया, और आ ग्राम सभा गही बिना अनुमति गही इन्ना भी एन्दरा हूँ काम मा मना लगी, लेकिन नाम अख़ाम बला लगदत, नम्है शक्ति एन्दरा हिके। एन सात पड़हा रानी खंडगा राजा पद्दा दीवान झिझरी पद्दा ती बरदन। अक्कुन एंग्है सात पड़हा नू अपन शासन, पड़हा गही शासन चलाबआ लगदम। कोई थाना पुलिस मल्ला काना। बेंजा चुंजा नू डीजे बाजा बंद नंजकम चिचकम। एम्बस गही अक्कुन खाना पीना उइकरचकम। एक टिप्पा अरखी मा चिचकन। केचकन का, ओ टिप्पा झरा मा चिचकन, केचकन का मला, और बेस अत्तर की निम्है गे इसन इन्ना बरार की निमन दू कत्था तेंगा लगदन। इन्द्रिम भी इन्ना छोटे छोटे गलती मना लगी समाज ती, नाम पहले चला काला कत्था ना, लेकिन इन्ना पड़हा चलाबआ के, पड़हा नू बरचकन और हुरमिन व्यवस्था कमआ लगदम और इन्ना कानूनन तेंगा लगदम कि 1947 से पहले मेरा सरकार था रे साला चुतिया, हम पड़हा सरकार हैं। राइट टू गवर्नेंस, मतलब मेरा स्वशासन था और उसी में हमको अब रहना है। तुम मेरा धांगर हो, तुम अपना थाना में रहो, हम अनुमति देंगे, सहमति देंगे, न्योता देंगे, बुलाएंगे, तब आना है, हमको तुम तंग मत करो। एम्है इन्ना गुट्टू टोली नू झगड़ा मंजर, भाई भाई नू, कुँड़ुख़र नू, खटवार आरिन बड़कार के केस नन्ता तैयलियर, पता चलरा कि मला एम्है पड़हा व्यवस्था चलरी, एन एन इन्ना एम्है जगरे बाबूसिन मेनोन, जगरे दादासिन गही बिना देश गे थाना मा कालोम। आरिन ओक्कर की दुयो भैयारिन सलटचकम। लड़ाई एन्दरा गही रहचा, आड़ी नू फीता टियस अदी गही, लेकिन आ लड़ाई गही ओरे नन्ना गही रहचा, आर बिसाही और डाइन बअर की 20 साल ती लड़ालियर। इन्ना गूटी आर उन्दुल हूँ संगे मा उक्कियर, आस गही तमकू कमचकन मा मोक्खचस, लेकिन आसिन एम इन्ना ग्राम सभा गही पड़हा गही चलते अखड़ा नू ओक्तार की पूरा सामुदायिक निर्णय होअर की आर मइय्याँ सामूहिक दंडित नंजकम और आरिन ओक्कर की आस तमकू कमअर की आसिन मोख़ताचस और आस आसिन मोख़ताचस और होरमी समाज गही मझी नू बाचर कि इन्ना ती एम डाइन बिसाही मा बओम, डाइन बिसाही एन्दरा हूँ मल्ला। मल तो एन बाचकन कि अगर डाइन बिसाही रई तो जगरे बाबूसिन नसार की पिटा चिआ, बहुत कर्ज नू रअदस। इवंदा कोहा कर्ज नू रअदस कि इकला हूँ एत्ता पोल्लोस। से ले जगरेसिन अगर शक्ति रई बिसाही मइय्याँ तो नसार की पिटा चिआ, एन मंजूर रअदन ख़ेआ गे। एन्देरगे कि समाज गे एंग्है मइय्याँ कर्ज रई, समाज गही कर्ज एन इकला हूँ एत्ता पोल्लदन, नमा इकला हूँ समाज गही कर्ज पोल्लदत एत्ता। करोड़ों रुपया, लाखों रुपया नाम एत्तो चोत कमाबार की, और एन्दरा हूँ मल्ला तो किडनी बीसर की, लेकिन समाज गही कर्जन कभी पोल्लदत एत्ता नमा। से ले एंगे बअदन कि अगर एंग्है मइय्याँ रअदर अमदा शक्तिशाली बिसाही आयो गुट्ठी, तो एंगन नसार की पिटा चिआ, एंग्है समाज गही कर्ज एत्तो कालो। एन धरती नू राम मा रओन, तो एंग्है कर्ज एन्देरगे अदा नन्ना लग्गो। एन्ने सोचदन, लेकिन ई हूँ सोच गलत हिके। अगर केचका बाद हूँ समाज दिम रई, नेग नियम हुरमी एंग्है समाज ने